नमस्ते दीदी। नमस्ते। दीदी मुझे एक सवाल है। हाँ। तो जब घर में को सगो संबंधी शरीर छे तो हाँ। इन वक्त इंसान केतरो रोए तो और केतरो दुख तो करे, भले केतरो भी टाइम दुख करे पर वो जीत तो वापस अचे कोन थो। उन टाइम ते पंहिंजे मन खे छा सम्झाइणु खपे? उन टाइम ते पंहिंजे मन खे ईअं सम्झायो जीअं पाण चऊं था न भई कल्ह पाण ॿुधायो कि आत्मा और शरीर अलॻि अलॻि आहे। त भई जॾहिं कोई शरीर छॾंदो आहे त शरीर त असांजे साम्हूं ई आहे, लेकिन हुनजा हथ पेर हिलनि नथा, लेकिन हुन शरीर में केरु न आहे, आत्मा न आहे न। चईंदा न आत्मा शरीर मां निकिरी वई त मरियो केरु? शरीर मरियो न, आत्मा थोड़ी मरी। तो जॾहिं आत्मा ई शरीर का पूरो कम कराए पई ऐं पंहिंजो माण्हुनि सां प्यार हूंदा छोजी हुनजा संस्कार सुठा हूंदा आहिनि। भई या त उहा आत्मा तव्हांजे हुन शरीर सां तव्हांजे पीउ माउ भेण पति पत्नी कहिड़े संबंध में भी संबंध निभाईंदी हुई, लेकिन उनमें वो संस्कार सुठा हुया। भई पीउ जे रूप जा संस्कार, माउ जे रूप जा संस्कार सुठा हुया, त वो संस्कार त आत्मा में ई हूंदा आहिनि न, जेको वो शरीर सां गॾु असां सां निभाईंदी हुई। त वो संस्कार वो आत्मा थोड़ी मरी आहे, शरीर मरियो आहे न। त पाण जॾहिं बि कंहिंजो शरीर मरे थो, मतलब कोई भी आत्मा शरीर छॾे थी, त पाण रोऊं न, हुनजे बदले शांति सां भगवान सां हुन सां पाण प्रार्थना करूं कि भगवान हिन आत्मा हिन शरीर सां मूंसां एॾो सुठो संबंध निभाई, हाणे हिन आत्मा खे ॿियो जन्म मिले, जाते भी जेको भी परिवार मिले वो सुखी मिले, धन संपत्ति सुठी हुजे, सुख शांति सां हिनजो ॿियो जन्म मिले हिनखे ऐं जल्दी मिले। छोजी ॾिसो तव्हां त शरीर सां गॾु वेठा आहियो, हुन आत्मा पंहिंजो शरीर छॾे छॾियईं, त पंहिंजो प्यार हुन आत्मा जे लाइ छा आहे? हुन आत्मा खे जल्दी शरीर मिले ऐं उहो भी पंहिंजो नयो जीवन सुठी सां वरी सां जिए। इहो ई प्यार आहे न। अगरि पाण रोईंदा रहंदासीं त पंहिंजो जेको मोह आहे अंदर आत्मा जो, हुन आत्मा खे सुख सां न रहण ॾींदो। भई हुनखे भी खिचार थींदी न, आत्मा जॾहिं पंहिंजी आत्मा सोचदी हुनजे लाइ त हुनजी आत्मा खे भी पंहिंजी यादि ईंदी, पर उहा आत्मा त शरीर त ख़तम थी वियो, हाणे उहा आत्मा पाण सां मिले कीअं? त उहा आत्मा हुनजे कारण ॿियो शरीर शांति सां न वठी पाईंदी आहे। त पंहिंजो फर्ज़ हूंदो आहे कोई भी शरीर छॾे त रोऊं न। रोइण जेको थींदा आहिनि माण्हू केॾी जोर जोर सां रोईंदा आहिनि, रोऊं न, हुन समय शांति सां हुन आत्मा जे लाइ प्रार्थना करो। हाँ। तो दीदी रोअण मतलब पंहिंजो ई मोह आहे। ये आत्मा जो जीअं जंहिं संबंध सां उहा आत्मा तव्हां सां रहे थी, सम्झो तव्हांजे पति या मां या पीउ जी, सम्झो कि तव्हांजो पीउ हुन शरीर सां तव्हां सां गॾु पाठ बजाए थो, त हाणे हुन रूप में त तव्हांजो पीउ ठही करे वापसि न मिलंदो न। त आत्मा खे उहो दुख थींदी आहे कि भई इहे हिन शरीर सां इहा आत्मा मूंसां, मुंहिंजो पीउ ठही करे हेॾा ॾींहं रहियो मूंसां, मुंहिंजे लाइ हिन एॾो कुझु कई, त उहो हिन करे आत्मा सोचे करे दुखी थींदी आहे कि भई हुन शरीर सां उहो आत्मा मूंखे वापसि न मिलंदी। आत्मा भले ॿिए शरीर में भी अची सघंदी आहे न। सम्झो हाणे आत्मा शरीर छॾियईं त ज़रूर ॿियो शरीर वठंदी, त के नंढे ॿार जे रूप में वठंदी। अगरि तव्हांजो ज्यादा मोह हूंदो त तव्हांजे आसपास में कंहिं संबंध सां तव्हां सां मिलंदी, लेकिन पीउ रूप जो संबंध हुयो उहो त ख़तम थी वियो न। इन करे अंदर रोइण ईंदो आहे। ऐं कॾहिं कॾहिं माण्हुनि खे रोइण ईंदो आहे भई हाणे इहो हली वियो त मूंखे केरु पुछण वारो न आहे, ऐं मुंहिंजो घर में कोई कमाईंदो वियो त उहो भी सोचदो कि हाणे इहे त मूंखे कमाए ॾींदो हुयो, हाणे मूंखे केरु कमाए ॾींदो। वरी कॾहिं कॾहिं ईअं भी सोचदो आहे, सम्झो कंहिंजी स्त्री वई त उहो चईंदो न भई मूंखे त रोटी ठाहे ॾींदी, त हाणे मूंखे केरु एॾी रोटी ठाहींदी।
त आत्मा जी अंदर जेकी सुविधा हूंदी आहे न, जंहिं सुविधा खे उहो साम्हूं वारो हुनखे ॾींदो हुयो, कई बार हिन करे बि आत्मा रोईंदी आहे कंहिंजे शरीर छॾण सां। त इन करे मतिलबु पंहिंजे पाण खे भले तव्हां जीवन जियो था, लेकिन पंहिंजे पाण खे एतिरो तयार करे रखो कि केर बि कॾहिं बि वञे हुनजे बिना बि मां पंहिंजो जीवन अॻियां हलाए रखां। इन करे माण्हू चवंदा आहिनि न, बचपन खां ई भॻवान जो नाम वठाईंदा आहिनि। भई भॻवान जो नाम वठल हूंदो, भॻवान खे मन्दो रहंदो, त कॾहिं बि अॼुकल्ह त कंहिंजो बि भरोसो न आहे, कॾहिं बि कोई हली थो वञे त उहो हली वञे, उहो पुठियां पाण ईअं घबरायूं, पंहिंजो जीवन न जी पायूं, त भगवान जो नाम वठल हूंदो, कम से कम शक्ति त मिलंदी, जीवन खत्म त थींदो न आहे, त कंहिंजे सहारे न जियो। ठीक है, मतलब असां सम्झंदा आहियूं ही माण्हू मरी वियो त मतिलबु ईअं लॻंदो आहे कि आत्मा ई मरी वई, आत्मा कोन थी मरे। इहो सम्झो पंहिंजे मन में धारण करणी आहे कि आत्मा कोन मरेंदी, आत्मा में त कॾहिं बि मरण कोन थींदो आहे। ॿियो जनम वठंदी, हिसाब किताब हूंदो उन हिसाब सां। अगरि तव्हां सां बि हिसाब किताब हूंदो त तव्हांजे आसपास बि जनम वठी सघंदी अथव। त बसि तव्हांजी हुनजे लाइ सुठी सोच अचणी खपे। अॼु ताईं पाण खे ईअं ध्यानु न हुयो न एॾो कि भई शरीर जे अंदरि आत्मा वई, शरीर खत्म थी वियो, लेकिन आत्मा थोड़ी खत्म थी आहे। जॾहिं कि पाण चईंदा बि आहियूं कि आत्मा शरीर छॾे छॾे, त हिन जो मतिलबु आत्मा त मरी न आहे न। जीअं ई शरीर हलण खत्म थियो त उहे ई आत्मा निकिरी वई। छोजी आत्मा खे त शरीर हलाइणो अथसि न। हाणे उहो शरीर हले ई नथो त आत्मा हुन में रही करे छा कंदी? तंहिंखां सुठो त ॿियो सुठो शरीर वठे, त हिन में त ख़ुशी थियणी खपे न। भई तव्हां नया हिकु तरीक़े सां आत्मा जो इहो शरीर कपिड़ो बि थी वियो। भई पाण नया कपिड़ा पायूं था, फाटल थोड़ी पाईंदासीं, फाटी वेंदो, सिलंदासीं, हिकु बार सिलियो, ॿियो बार सिलियो। ईअं ई शरीर सम्झो कंहिंजी अॼु इहो ऑपरेशन थी वियो, अॼु इहो ऑपरेशन थी वियो, अॼु हीअ बीमारी थी वई, त जेसिताईं उहा आत्मा पंहिंजे शरीर रूपी कपिड़े खे हलाए सघे थी त हलाईंदी, ऐं जॾहिं हुनजो खत्म थी वेंदुसि कपिड़े जो हलाइण, त उहो हुन मां निकिरी वेंदी। ठीकु आहे? हा, थैंक यू दीदी।